जय राम जी की। दिनांक 15 नवंबर स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है एकता। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि एकता में आनंद है। एक एक कुश को तुम तोड़ सकते हो और बकरी खा सकती है, किंतु 20-25 कुश को मिलाकर बटा जाए तो वह बटी हुई रस्सी बकरी तो क्या शेर को भी बांध सकती है। शहद की मक्खियाँ आपस में मिलकर कितनी शहद इकट्ठी करती हैं। सब्जी में भी देखो तो पालक, धनिया, मिर्च, मसाले आदि पड़ते हैं तो कैसी स्वादिष्ट होती है। माला में कई मनकों का मेल है, तभी भी वह आदमी अथवा देवता के गले में पड़कर शोभा देती है। एकता में रहोगे तो सुखी रहोगे। जय राम जी की। शांति के बहुत अर्थ हैं। निर्विकल्प आदमी को शांत कहा जाता है। मन के सत्व गुण को भी शांति कहा जाता है। जय राम जी की। तारीख़ 15 नवंबर स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे एकता। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त एकता में ई आनंद आहे। हिकु हिकु डब खे अवीं टोड़े सघो था ऐं ॿकरी चरे सघे थी, मगर 20-25 डबनि खे गॾे वटियो, उहा वटियल नोड़ी ॿकरी त छा पर शींहं खे बि ॿधी सघे थी। माखीअ जूं मखियूं पाण में गॾिजी केतिरी न माखी गॾु थियूं कनि। सब्ज़ीअ में ॾिसो त पालक, दाणा, मिर्च, मसाला वग़ैरह पवनि था त केतिरी न स्वादी लॻे थी। माला में केतिरनि मणियुनि जो मेल आहे, तॾहिं त उहा माण्हूअ या देवता जे गले में पइजी शोभिया ॾिए थी। एकता में रहंदा त सदाईं सुखी गुज़ारींदा। जय राम जी की। शांतीअ जा ॾाढा मतिलब आहिनि। निर्विकल्प माण्हूअ खे शांत चयो वञे थो। जय राम जी की। कर मेहर अची सभ ते, स्वामी लीला शाह प्यारा। इहा मिंथ मञींदे तूं, कामिल करणीअ वारा। कर मेहर अची सभ ते, स्वामी लीला शाह प्यारा। मूंखे नाज़ आहे तो ते, नंगी नंग निभाईंदे। मूंखे नाज़ आहे तो ते, नंगी नंग निभाईंदे। ॾेई हथड़ा हिमत जा तूं, भवसागर तारींदे। ॾेई हथड़ा हिमत जा तूं, भवसागर तारींदे। ही सवाल अथई सभ जो, कर बाझ तूं बाज़ारा। कर मेहर अची सभ ते, स्वामी लीला शाह प्यारा। कर मेहर अची सभ ते, स्वामी लीला शाह प्यारा। तूं वैरागी जोगी, तुंहिंजो जोग निरालो हो। तूं वैरागी जोगी, तुंहिंजो जोग निरालो हो। तुंहिंजे मुख में ॾिठुमि साईं, भक्तीअ जो उजालो हो। तुंहिंजे मुख में ॾिठुमि स्वामी, भक्तीअ जो उजालो हो। तो त सार लधी सभ जी, आलम जा धारा। ڪر مهر اچي سڀ تي، سوامي ليلا شاهه پيارا. ڪر مهر اچي سڀ تي، سوامي ليلا شاهه پيارا. چوي داس چني تو در، ڪيئي آشون پڄائي ويا. چوي داس چني تو در، ڪيئي آشون پڄائي ويا. هيو ڀاڳ ڦٽل جن جو، سي ڀاڳ بڻائي ويا. هيو ڀاڳ ڦٽل جن جو، سي ڀاڳ بڻائي ويا. رهندو نالو امر تنهنجو، هوندا جيسين سج چنڊ تارا. ڪر مهر اچي سڀ تي، سوامي ليلا شاهه پيارا. اها منٿ مڃيندين تون، ڪامل ڪرڻيء وارا. ڪر مهر اچي سڀ تي، سوامي ليلا شاهه پيارا.